presented by Rahul Recording Studio, Ladania. Mixed by DJ Kanchan Raj, Muzaffarpur. छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो। कांच बांस के बहंगी बनैबो, पियरी से तोरा के सजैबो। कांच बांस के बहंगी बनैबो, पियरी से तोरा के सजैबो। घाटे पे माई हम दौड़ा लेबो, हम दौड़ा लेबो। छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो। छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो। धूमधारा के माई बलराम करतो, पंकज के माई त नटवा नचैतो। धूमधारा के माई बलराम करतो, पंकज के माई त नटवा नचैतो। घाटे पे माई त दौड़ा लेतो। छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो। कांच बांस के बहंगी बनैबो, पियरी से तोरा के सजैबो। कांच बांस के बहंगी बनैबो, पियरी से तोरा के सजैबो। घाटे पे माई हम दौड़ा लेबो, हम दौड़ा लेबो, हम दौड़ा लेबो। छठी घाटे माई हम एगो, छठी घाटे माई हम एगो। अभी आप सुन रहे हैं राहुल रिकॉर्डिंग स्टूडियो, लदनिया से।